बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन कराम, आप देख रहे हैं करतबा टीवी। मैं हूं मैर मोहम्मद शहबाज। नाजरीन कराम, मैं इस वक्त मौजूद हूं NA 125 में। PP 166 का ये हल्का है और मेरे साथ इस वक्त मौजूद हैं जनाब MNA के उम्मीदवार, पाकिस्तान तहरीक लब्बैक से इनका ताल्लुक है, जनाब मियाँ खुर्रमशहजाद साहब। और चूंग से PP 166 में जनाब चौधरी अरशाद गुज्जर साहब हैं। और मेरे साथ मेरे एक और मेहमान मौजूद हैं, इनका ताल्लुक भी UC 258 की कैंपेन ये देख रहे हैं। हाजी गुलाम मुर्तजा साहब मेरे साथ मौजूद हैं। आप सब दोस्तों का बहुत बहुत शुक्रिया। मैं सबसे पहले अपनी गुफ्तगू का आगाज करूंगा जनाब मियाँ खुर्रमशहजाद साहब से। मियाँ साहब, कैसी कैंपेन चल रही है आपकी NA 125 में? अल्हम्दुलिल्लाह, डोर टू डोर कैंपेन चल रही है, बेशुमार जलसे कर रहे हैं और इंशाल्लाह ताला मैदान में हुजूर के गुलाम जो हैं वो हर जगह इज्जतों से नवाज रहे हैं। 2 दिन पहले जनाब अल्लामा साद रिजवी साहब ने जलसा किया मांगे में। हाँ जी। और NA 25 में ओवरऑल आपकी क्या पोजीशन है? अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी पोजीशन है, क्योंकि हमारा नज़रिया ही बड़ा अच्छा है, कोई बंदा हमें इनकार नहीं करता। चंद लालची लोग जो जिनको आइंदा चेयरमैनी का लालच है या काउंसलर का लालच है, सिर्फ धड़ेबाज लोग जो हैं वो, हम उनसे दूर हैं और बल्कि वो हमसे दूर हैं। हम तो हर एक के दरवाजे पे हैं। ग्राउंड रियलिटी में जो आम जो नौजवान है वो TLP का साथ दे रहा है, आपको क्या पोजीशन नजर आती है जब डोर टू डोर जाते हैं तो पब्लिक का क्या रिएक्शन है आपके बारे में? पब्लिक जो है ना वो पसंद कर रही है, टीएलपी का जो मौक़िफ़ है उसको समझ चुकी है। उन्हें नज़र आ गया है कि हमारी असल में तर्जुमानी जो है वो टीएलपी ही करेगी, क्योंकि आईने मुस्तफ़ा पर अमल जो है वो टीएलपी ने ही कराना है। बाकी सारी पार्टियां जो हैं वो आईएमएफ के नीचे लेटने वाली हैं। जी मियाँ साहब, PP 165 में वहाँ पे शहजाद नज़ीर सिंधु साहब हैं और अहमद रशीद भट्टी साहब हैं। वो एक टफ मुकाबला नजर आ रहा है और आपके जो TLP के उम्मीदवार हैं PP के, और NA की सतह पे मलक अफजल खोखर साहब का जो रायविंड उनका गढ़ गिना जाता है, स्पेशली PMLN का, तो वहां से कितने % वोट से आपकी जीत होगी? जी, जीत तो इंशाल्लाह ताला मेरे अल्लाह के हुक्म से होगी, और परसेंटेज भी है जो वो इंशाल्लाह ताला बेहतर रहेगी। कंफर्म नहीं कह सकते कि कितनी परसेंटेज है, लेकिन ये है कि जो किला कहते हैं ना नून लीग का, वो किला सिर्फ ये अड्डे प्लाट पर ही है, क्योंकि अच्छा। सड़क भी अड्डे प्लाट पे ही आती है। उससे आगे रायविंड का बुरा हाल है। लोग इनको पानी लेके दरवाजों पे बैठे हुए आए और पानी पिलाएं। 80,000 वोटर जो हैं वो साफ पानी से मरहूम है, रायविंड की आवाम। हालांकि पिछले 15 साल से अब मलक अफजल खोखर साहब MNA हैं, हाँ जी। तो रायविंड की आवाम को उस तरह वो सहूलियात मुयसर नहीं कर सके। तो ये एक गोल्डन चांस है TLP के लिए कि वहां से वो अपना मैदान जो है फतह कर सके। तो आपने उन लोगों से मुलाकात की है, अपना लायामल दिया है, पार्टी का मंशूर उनके सामने रखा है कि इलेक्शन जीतने के बाद आप कितना उनके साथ ताउन करेंगे? जी, इंशाल्लाह ताला सेहत के हवाले से हमने उनको यकीन दहानी करवाई है। पानी तो प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी दौरे हयात में सहाबा कराम ने कुएं जो है वो सदका जारिया के तौर पर किया। हम इस पर इलेक्शन से हट के भी काम करेंगे। लोगों की फलाह के लिए ये जो ज़रूरी काम है वो TLP मैदान अमल में पहले से है, और इंशाल्लाह ताला इलेक्शन से हट के भी है। इक़्तिदार अल्लाह ताला ने दिया तो इंशाल्लाह ताला हमारा काम जो है वो 15 सालों के जो MNA है और वज़ीर आज़म का जो घर है उसमें हम इंशाल्लाह ताला उसको बताएंगे कि काम इस तरह होता है। बुनियादी लोगों की जो सहूलतें हैं उन पर काम होगा, गैस पर होगा, बिजली पर होगा, पानी जो है वो इंशाल्लाह ताला उन्हें मुहैया होगा, अच्छा पानी मुहैया होगा, बेचने वाला नहीं होगा। कि हमने लोगों को प्रमोट नहीं करना कि जाओ बेचारे पानी बेचते फिरें। लोगों के पास टाइम नहीं है कि वो अपने बच्चों को पानी ला के दें, पेट्रोल खर्चें, क्योंकि पेट्रोल इन्होंने IMF के मुआहदों पे इस सतह पर ले आए हैं, लेवी भी लगा दी। कोई इन्हें पूछे कि भाई लेवी जो पाकिस्तान से जो कम अज़ कम 35% पेट्रोल जो है पाकिस्तान से निकल रहा है, उस पर भी लेवी क्यों लगाई है?
शमशदार साहब, आपने बड़ा अच्छा जो मौक़िफ़ दिया है कि TLP इलेक्शन जीतने के बाद भी पब्लिक इस तरह काम करती रहेगी। अल्लाह ताला आपको इस मामले में कामयाब करे। मेरे साथ इस वक्त मौजूद हैं जनाब चौधरी अरशाद गुज्जर साहब। PP 166 में आप UC 258 की जो कैंपेन है वो आप देख रहे हैं। तो सर, आप किस तरह देख रहे हैं, कितना रिस्पॉन्ड दे रही है पब्लिक इस UC में स्पेशली आपको, और कितने परसेंट चांस है कि TLP यहाँ से कितने परसेंट वोट हासिल कर सकेगी? और जैसे मैं देख रहा हूँ आपकी डोर टू डोर कैंपेन चल रही है, तो इस हवाले से आपको कितना अच्छा रिस्पॉन्ड मिला है पब्लिक से? औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या लौहो कलम तेरे हैं। जहाँ तक आपने बात की UC की, वैसे तो हम MNA का हल्का जो है, ये PP का जो हमारा हल्का है, यानी हाजी नवाज गुड्डू साहब का या खुर्रम शहजाद साहब का, हम तो ज़ाहिरी बात है कि जीतने के लिए खड़े हैं। इंशाअल्लाह ताला जीत भी हमारी होगी। तो हमारी तो दुआएं भी इनके साथ हैं, और हमारी जो जितनी भी मेहनत है, कहावश है दोस्तों की, कारकुनों की, वो इनके साथ है अल्लाह के फजल करम से। और दिन रात हमारी तो यही दुआ है कि पूरे मुल्क के अंदर निज़ाम मुस्तफ़ा कायम हो और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शरीयत का नफाज हो। जी ठीक है। तो जहाँ तक हमारी UC की बात है, हमारे पास माशाल्लाह इतनी अच्छी टीम है, इतने अच्छे कारकुन हैं कि इनमें इतनी अच्छी वफादारी है कि वो अपने मौक़िफ़ से कहीं से भी पीछे हटने वाले नहीं हैं, क्योंकि ये ऐसे लोग हैं जिनके दिल के अंदर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इश्क मोहब्बत कूट कूट कर भरी हुई है। तो इंशाअल्लाह ताला हम इतने वोट लेंगे अल्लाह के फजल करम से कि दूसरी पार्टियों के मुंह खुले रह जाएंगे, क्योंकि मैं तादाद का तयन नहीं करना चाहता कि वो तो अल्लाह की ज़ात ही बेहतर जानती है। लेकिन इंशाअल्लाह ताला कामयाबी हमारी है। हमारे कारकुनों में दूसरे में जो फ़र्क है वो मैं आपको वाज़े कर देता हूँ, बता देता हूँ। वो ख़ास तौर पर ये है कि रात दिन जब भी इन्हें बुलाओ, जहाँ भी बुलाओ, ये आते हैं। ये इनकी खूबी है। और यहाँ पर यह मामला नहीं है कि वो इन्हें चाय पिलाई जाए या इनके सामने बिरयानी की प्लेट रखी जाए या इनको किसी को पैसे दिए जाए, कुछ खिलाया पिलाया जाए तो तब ये चलेंगे। नहीं, इनमें ऐसी कोई बात नहीं है। बेलॉस कर रहे हैं। तो जब ये बेलॉस हैं तो इंशाअल्लाह ताला इतनी कामयाबी होगी कि लोग देखते रह जाएंगे। अच्छा, तो इसमें मैं एक सवाल ऐड करूंगा कि जिस तरह PMLN ने चूम में किया है कि ना, जितने भी बड़े धड़े हैं या जितने भी बड़े कह लें कि डेरे या चौधरी हैं, वो इस वक्त PMLN के साथ मिल गए हैं। PTI को छोड़कर कुछ पहले ही PMLN थे, सारी तादाद उस तरफ चली गई है। तो नीचे जो ग्राउंड रियलिटी में जो वर्कर है वो आपके साथ है या आपके साथ भी कुछ इस तरह के धड़े मौजूद हैं अभी? जहाँ तक धड़ों की बात है, हम इस पर इतना फोकस नहीं करते, हमारा इस पर इतना यकीन नहीं है। हम तो चलते हैं टीम वर्क के साथ। तो हमारे साथ टीम वर्क बेहतरीन किस्म की है। जहाँ तक रह गई बात डेरेदारों की या धड़ों की, वो लोग भी जानते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दीन में ही कामयाबी है, कामरानी है। और वो कभी रात को बैठे सोचें तो उनको जरूर, क्योंकि अक्सर हर रात को ये लोग अकेले होते हैं, तो वो अपने ज़मीर की तरफ अगर ध्यान दें तो उनका ज़मीर यही कहेगा कि सरकार के दीन के लिए ही वोट देने चाहिए। जी बेशक। तो इंशाअल्लाह ताला कामयाबी होगी। धड़ों की कोई ऐसी बात नहीं, ना ही हमें धड़ों की ज़रूरत है। टीम वर्क की ज़रूरत है, मोहब्बत की ज़रूरत है हमें। तो हमने कभी ये नहीं सोचा कि वो कौन सी बिरादरी बड़ी है, गुज्जर बिरादरी बड़ी है, खोखर बड़ी है, या भट्टी बिरादरी बहुत बड़ी है, या अराई बिरादरी बहुत बड़ी है। नहीं, सारी बिरादरी, सारे मुसलमान हैं, मिलके चलेंगे इंशाअल्लाह ताला कामयाबी होगी। और इंशाअल्लाह ताला मिलके चलने वालों को मैंने नहीं देखा आज तक कि किसी ने हराया हो किसी को। बेशक ऐसी है। और ये बाबा जी की दुआएं भी हमारे साथ है, हमारे साथ एक वली कामिल की दुआएं हैं जो इन लोगों के साथ नहीं है। बेशक बेशक। अमीर भी ऐसा है हमारा जो इन पार्टियों के पास ऐसा अमीर भी नहीं है। जैसे अब मैं अगर फेस की बात करूं तो ये हमारे सामने खुर्रम शहजाद साहब हैं, माशाल्लाह यंगस्टर हैं, और इनके मामलात भी अच्छे हैं, लोग इनकी तारीफ भी करते हैं, मोहब्बत भी करते हैं। गुड्डू साहब हैं, तो जो पीछे माजी था उनका वो कसमें उठा रहे कि मेरा माजी तो माजी था, माजी मैंने छोड़ दिया, माजी मैं बोल चुका हूँ। उसने भी कसम उठाई हुई है कि मैं ऐसी कोई हरकत नहीं करूंगा जो तहरीक या मतलब है कि किसी को नागवार गुजरे।
تو وہ بھی ماشاءاللہ دیکھو نا ہمارے اسلام میں بھی ہے اگر کوئی برے کام چھوڑنے چاہتا ہے تو اچھی جگہ پہ آ جاتا ہے تو یہ ساتھ بسم اللہ، اس سے تو بڑی بات ہو ہی نہیں کوئی سکتی. اللہ تعالیٰ ان کو کامیاب کرے. آمین جی. ان کی دعائیں ان کے ساتھ. میں گفتگو کروں گا حاجی غلام مرتضی کمانڈو صاحب. یہ بہت ہی جیالے ہیں. پی پی 166 میں UC 259 کی کمپین آپ دیکھ رہے ہیں. تو سر میں آپ سے سوال یہ کروں گا کہ آپ کی پولنگ ایجنٹس ابھی تک فائنل ہو گئے ہیں اور پولنگ ڈے آپ کس طرح سنبھالیں گے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. لبیک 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 یا رسول اللہ، لبیک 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 یا رسول اللہ. انہیں جانا انہیں مانا، نہ رکھا غیر سے کام، للہ الحمد میں دنیا سے مسلمان گیا. اللہ تعالیٰ کا شکر ہے پولنگ ایجنٹ بھی ہم اپنے بھائی، اپنے بھتیجے، اپنے چاچا زاد بھائی وہ کھڑے کر رہے ہیں انشاءاللہ حضور کے دین کے لیے. تو ان کو یہی سمجھایا ہے بھی یہ جو دین ہے نا، دین یہ عزت دیتا ہے. تو انشاءاللہ ہم نکلے ہیں صرف حضور کے دین کے لیے. ہمارے پاس بہت اچھا موقف ہے، بہت اچھی دلیل ہے، حضور کی ختم نبوت اور حضور کا دین تخت پہ لانا. تو اس جب یہ بات بتاتے ہیں نا کسی بھائی مسلمان، کسی بھی مسلمان بھائی مومن کو، تو وہ پہلے تو کہتا ہے میری جان، میرا مال، میرا سارا کچھ قربان اللہ اور اس کے رسول کے نام پر. جو ہمارے دوسرے جتنی بھی ٹیمیں ہیں، نون لیگ، PTI، پیپل پارٹی کی، وہ ایجنٹ جو خرید کے بٹھاتے ہیں، تو ہم نے اپنی ماؤں بہنوں کو، اپنی بھتیجیوں کو، اپنی بھانجیوں کو، اپنے رشتہ داروں کو، ساروں کو ایجنٹ بٹھایا ہے. ان کو یہی بتایا ہے، اپنے گھروں میں یہ بتایا، اپنے بھائیوں کو یہ بتایا، اپنے والدین کو یہ بتایا ہے اگر آپ کو بھی عزت ملی ہے نا اس نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی وجہ سے ملی ہے. نماز پڑھتے ہیں، جب کوئی بھی نماز پڑھتے ہیں، جب نماز کھڑی ہوتی ہے نا صف میں، تو جب کوئی بھی پھر نہ کوئی برادری رہتی ہے ادھر، نہ کوئی ڈیرہ داری رہتی ہے، نہ کوئی، سب پھر نظام اس اللہ اور اس کے رسول کا چلتا ہے. تو ہمارے پاس دلیل ہی ایسی ہے. انشاءاللہ ہمارے پاس ایجنٹ ایسے ہیں، انشاءاللہ جب شام کو جب الیکشن کا ٹائم ختم ہوگا نا تو انشاءاللہ اس وقت وہ سارے نون لیگ والے اور PTI والے اور پیپل پارٹی والے اور ساری جماعتیں بھول جائیں جن کے پاس کوئی دلیل نہیں ہے، جن کے پاس کوئی موقف ہی نہیں ہے. تو انشاءاللہ وہ ہمارے جو میرے بھائی ہیں وہ ہمارے بھائی نہیں ہیں، وہ اللہ اور اس کے رسول کے چاہنے والے ہیں. ان کے دل میں اور ان کی اتنی محبت ہے سرکار کے ساتھ، وہ انشاءاللہ اپنی جانوں کو بھی نذرانے دینے پڑے تو وہ دیں گے ادھر. جی کمانڈو صاحب، میں آپ سے یہ سوال پوچھوں گا کہ فارم 45 اور فارم 46 کے حوالے سے آپ نے کوئی اپنے ایجنٹس کو لایا عمل دیا ہے کہ وہ الیکشن ڈے والے دن انہوں نے فارم 45 اور 46 کی حفاظت کس طرح کرنی ہے اور جو الیکشن کا رزلٹ ہے وہ اپنے کینڈیڈیٹ تک کس طرح پہنچانا ہے؟ ہاں جی، وہ انشاءاللہ ہم نے اپنی بیٹیوں کو بھی، اپنی بہنوں کو بھی، اپنی ماں کو بھی بتایا ہے، کہ جب اپنے بھائیوں کو بھی بتایا ہے. ادھر ہم نے ٹریننگ دی ان کو پوری، بھی آپ نے بیٹھنا ہے حضور کے دین کے لیے. جو وہ پرچی آپ نے ادھر سے چیک کرنا، جو نون لیگ کے اور PTI کے، پیپل پارٹی کے وہ ایجنٹ ہیں نا، جو لیڈیز اور جو جینٹس ہیں، تو ان کو دیکھنا بھی ہے، ان کے نظر بھی رکھنی ہے. وہ 2 نمبری کرتے ہیں کیونکہ وہ 2 نمبر لوگ ہیں، انہوں نے 2 نمبر لوگوں کے لیے بیٹھنا ہے. تو آپ نے بیٹھنا ہے حضور کے دین کے لیے اور حضور کی عزت کے لیے. تو وہ یہ آپ کا بڑا مقام ہے. تو انشاءاللہ وہ جب ان کو ہم نے بتایا ہے، وہ ہم نے ٹریننگ دی ہوئی ہے، بھی جب آپ نے کوئی بھی ادھر آ کے آپ کو کہے بھی آپ ادھر اس طرح ادھر سے اٹھ کے باہر چلے جاؤ، آپ نے نہیں جانا. آپ اس وقت ایجنٹ نہیں ہو، آپ ادھر چیف جسٹس کی ادھر آپ کو کرسی ملے گی. آپ کی اتنی پاور ہے، آپ کو ادھر کوئی ہلا بھی نہیں سکتا. باہر جانے کی دور کی بات، آپ کو ادھر کوئی ہلا بھی نہیں سکتا. آپ نے ادھر اس وقت اٹھنا ہے جب آپ نے 45 نمبر
جو فارم ہے وہ لینا ہے, اس پہ سائن کرانے ہیں, اور جو 46 نمبر فارم ہے اس پہ سائن کرا کے ادھر اوکے رپورٹ لے کے ادھر سے اٹھنا ہے, اس سے پہلے نہیں اٹھنا. انشاءاللہ حضور کے دین کے لیے بیٹھ رہے ہیں. انہوں نے بھی آگے سے جواب دیا ہے, ہم انشاءاللہ یہ گردنیں اور یہ جان حضور کے دین کے لیے رکھی ہے, ہم ادھر کٹ مر جائیں گے لیکن اپنا حق لے کر ادھر سے اٹھیں گے. جی بہت شکریہ, آپ نے بڑا زبردست اپنا موقف بیان کیا. میں آپ پروگرام کے آخر میں میاں خرم شہزاد صاحب سے گزارش کروں گا کہ آپ الیکشن ڈے کے حوالے سے پبلک کو تھوڑا سا جو میسج دینا چاہ رہے ہیں وہ میسج دیں. الیکشن ڈے کے حوالے سے میں اپنے تمام جو حلقہ کے ووٹرز ہیں ان کو میرا یہ پیغام ہے, سب سے پہلے آپ اپنا شناختی کارڈ جو ہے وہ کوشش کریں, جو بھی گھر میں بندہ پڑھا لکھا ہے وہ لسٹ بنائے, اپنی 8300 پہ میسج کرے اور ایک پیپر پہ تیار کرے کہ ان کا پولنگ سٹیشن کون سا ہے اور ان کا سلسلہ نمبر, گھرانہ نمبر, انہوں نے کہاں, کیونکہ ایک با مقصد دن ہے تو اس میں یہ کام پہلے, یہ ان کا ہوم ورک ہے, یہ میری ان سے درخواست ہے, ہوم ورک ضرور کریں اور تاکہ انہیں کسی بھی خواری کا سامنا نہ کرنا پڑے. اور دوسری بات ووٹ کاسٹ کرنے کی, تو جب ووٹ کاسٹ کرنا ہے تو تب وہ جو پرچی ہے اس کو انہوں نے دیکھنا ہے کہ اس پرچی نے فیصلہ کرنا ہے کہ ان کا ووٹ صحیح امیدوار کو جا رہا ہے, کیا وہ ان کی قیادت کرنے والا ہے, ان کو ان کے جو حالات ہیں بہتر بنا سکتا ہے, کیا وہ پاکستان کے لیے بہتر ہے, کیا وہ اسلام کے لیے بہتر ہے, کیا وہ پیارے آقا صلی اللہ علیہ وسلم کی ناموس پر پہرا دینے والا ہے, یا اشرفیہ کے کہنوں میں آ کر کسی قسم کی ایسی تبدیلی کر دے جس سے پورے پاکستان کے حالات خراب ہو جائیں. کیا آپ ایسے لوگوں کو چنیں گے؟ آپ نے یہ پہلے بھی سوچنا ہے اور ووٹ کاسٹ کرنے کے ٹائم بھی سوچنا ہے کہ میں نے کس کو چننا ہے. یہ ووٹ جو ہے وہ ایک گواہی ہے, جو کہ کوئی بندہ جھوٹے بندے کی گواہی نہیں دیتا. شاذ و ناظر کوئی کسی کے دل میں کوئی لالچ آ جائے, ورنہ ووٹ کاسٹ کرنے کے ٹائم ادھر کسی نے بھی نہیں دیکھنا, صرف اللہ کی ذات نے دیکھنا ہے. اور ہم اللہ اور اس کے رسول کا کام کر رہے ہیں تو اپنا احتساب ضرور کرنا ہے. ووٹ کاسٹ کرنے سے پہلے تحریک لبیک کو ووٹ دینا ہے آپ نے, کیونکہ ہم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے غلام ہیں اور ناموس رسالت پر پہرا دینے والے ہیں, اور پاکستان کی معیشت کے لیے سب سے بہتر فیصلے ہم کریں گے انشاءاللہ تعالی. سود سے نجات دلائیں گے اور قرضہ واپس کریں گے. وہ ہمارے امیر المجاہدین علامہ خادم حسین رضوی جیسا انہوں نے کہا تھا کہ ہم اصل پیسے واپس دیں گے, سود ہم نہیں دیں گے. ہم ان کی بات پر عمل کریں گے اور انشاءاللہ تعالی ایسا ہی ہوگا. 8 فروری کو کرین پر مہر لگانی ہے, یہ آپ نے یاد رکھنا ہے. ہمارا نشان یہ ہماری کرین ہے, اس طرح کی کرین بیلٹ پیپر پر چھپی ہے کنڈے والی. اس کرین پر مہر لگانی ہے. آپ کے پاس جو بھی بیلٹ پیپر آئے گا, 2 آئیں گے, ان پہ آپ نے کرین والی جو نشان ہے اس کو چننا ہے, کیونکہ یہ حضور کے غلاموں کی نمائندگی کر رہا ہے. تو 8 فروری کو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم سے اپنی محبت کا اظہار کرنا ہے. لبیک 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 یا رسول اللہ, لبیک لبیک تاجدار ختم نبوت, زندہ باد زندہ باد زندہ باد, پاکستان زندہ باد, پاکستان زندہ باد, پاکستان پائندہ باد.
जी नादरीन, ये था आज का शो। उम्मीद है आपको शो पसंद आया होगा। कमेंट सेक्शन में अपनी राय का इजहार ज़रूर कीजिएगा और मेरे इस चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक भी किया करें। प्रोग्राम के आखिर में मैं चौधरी इरशाद गुजर साहब से एक शेर सुनूंगा, अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह का। जी चौधरी साहब, शेर एंड में सुना दीजिएगा मुझे। हज़रत अल्लामा इकबाल रहमतुल्लाह फरमाते हैं, मरमर की सिलों से कोई बेजार नहीं है, रहने को हरम में अब कोई तैयार नहीं है। कहने को तो हर एक मुसलमान है, लेकिन देखो तो कहीं नाम को किरदार नहीं है। बेबाकियो हक गोई से घबराता है मोमिन, मकारियो रुबाही पे इतराता है मोमिन। जिस रिज्क से परवाज में कुताही का डर हो, वो रिज्क बड़े शौक से अब खाता है मोमिन। पैदा होती थी सहर कभी जिसकी अज़ां से, उस बंदा मोमिन को मबलाऊं कहाँ से। वो सजदा जमीन जिससे लरज जाती थी यारो, एक बारे गरां था हम छुट गए इस बारे गरां से। झगड़े हैं यहाँ सूबों के, जातों के, नसब के, उगते हैं तहे साया गुलखार गजब के। ये देश है सबका, इसका नहीं कोई, इसके तने खस्ता पे तो अब दांत हैं सबके। महमूदों की सफ आज अयाजों से परे है, जमहूर से सुल्तानी जमहूर डरे है। थामे हुए दामन है यहाँ पर जो खुदी का, थामे हुए दामन है यहाँ पर जो खुदी का। मर मर के जिए है, कभी जी जी के मरे है। और मेरे बाबा जी फरमाते हैं, हजरत अल्लामा खादिम हुसैन रिजवी सरकार, वो कहते हैं, बहुत ही कम नसीब है जो, बहुत ही कम नसीब है जो करार तक न पहुंचे, और दरे यार तक तो पहुंचे, दिले यार तक न पहुंचे। वाह क्या बात। और आगे मैंने एक पैगाम देना है पंजाबी में, वोट ना चाचे दा ते ना मामे दा, वोट पाक हसनैन दे नाने दा। सुभान अल्लाह, बहुत शुक्रिया।